बहुत सुंदर गोविंदा जी 5 बहन के मालिक रहुआ हो जाई पूरा विधानसभा में राउरे भगिना खेलसन जे नेता कौनी 14 गो तिलक पर गोविंदा बाबू तारा को हम कुछ कहने है ना आइबो गोविंदा जी और हम फेवर कहने हैं हमको भाई से गद्दारी को के खुश बानी कि यूट्यूब वाला लोग में भी हमार सार निकल गए लोग यूट्यूब वाला लोग भी सार निकल गए जाए अजीत हलचल चैनल वाला लोग के भी पाहुन हो गई तू बहुत सुंदर गोविंदा जी 5 बहन के मालिक रहुआ हो जाई पूरा विधानसभा में राउरे भगिना खेलसन जे नेता कौनी 14 गो तिलक पर जिला में छोड़ दिले जा काहे गोनी हम जैसे कि हमरा गुरु महाराज जी के आवत जा रहल है ना दिलीप बाबा का रहला गोविंदा जी चमको तनी है जीएसएम यूपी बिहार चैनल गोविंदा जी बहुत बहुत पुरस्कार देनी जीएसएम यूपी बिहार भगवान बनौले रहे रहा सबके हां ये सार के हमने के यूट्यूब ला पहले बुझाओ कि हमने घाटा बा अरे गोविंदवा साला पंचर भइला महंगी के जाबाना से गोविंदा साला पंचर भइला महंगी सुमित भाई आज हम बहुत खुश बानी कि यूट्यूब वाला लोग में भी हमार सार निकल गए लोग गाड़ी गावेला जय कुमार भैया जब खियावल जाला तब गाड़ी गावल जाला कि अरे गोविंदा के बहिना गइली रूस आ पीछे सड़क पर गइली सू तब जुबर होगा के लइका आवेले आ वही पर कलम चलावेले या तो टोला के लइका आवेले सार के कमी बा एगो होने यूट्यूब में आइल बारे सार बारे एगो हई सार बारे कि ये तवार लिखल बा कि सोमार लिखल बा आ गोविंदा के बहिना के 5 गो भतार लिखल बा तनी पढ़ला तो हमरा नाश्ता के डिब्बा बता लिखल बा तनी पढ़ला हमरा नाश्ता के डिब्बा बता लिखल बा तनी पढ़ला तिलक धीरे धीरे चढ़े लागल तो ये जना कौन पड़ता रहे 10 से 11 गोविंदा बाबू तारा को हम कुछ कहने है ना आइबो गोविंदा जी और हम फेवर कहने हैं हमको भाई से गद्दारी को के रंडिया से मांग ली जगला जन्म में बढ़िया औरत बनी केहू के घर फिर चिमर बात बोल दे देखो नचनिया हमरा सिटी के कितना बोलता लोग हंसता रहता ओकरा हुके ओकर बाबू जहर खा लेले तारा आसपास के होई जाना तो बहुत ना हमने की जानत नहीं थी अब माई कोठा धल हला मैं खानदाने रंडी है सब जाय दी हमने किनु कहत रहा कहता कि तो ताको तोर हाथ भोसरो जोड़ता ने हमरा के सती कहो ए लोग कहता है सके लोग कोनो काम बना तारा से दोनों हमरा तो बार-बार काम लगे हम ना को हम तारा के